ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति ह स्वच्छता सर्वेक्षण म बढ़िया प्रदर्शन करइया छत्तीसगढ़ के सात ठिन नगरीय निकाय मन ल दीन इनाम। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के चौथा दिन आज प्रश्नकाल म विपक्षी सदस्य मन ह प्रदेश म डीएपी खातू के कमी के मुद्दा उठइन अउ राज्य विधानसभा म आज पारित करे गिस तीन ठिन संशोधन विधेयक। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह स्वच्छ सर्वेक्षण के नौवां संस्करण के पुरस्कार आज नई दिल्ली म राखे गे एक ठिन कार्यक्रम म दीन। ए मौका म राष्ट्रपति ह किहीन कि साफ सफाई विकसित भारत 2047 के मुताबिक एक ठिन बड़का पहलू हरय। ओमन देश के लोगन मन ल स्वच्छ, स्वस्थ अउ विकसित बनाए बर आगू आए के बिनती करीन। समारोह म राष्ट्रपति ह स्वच्छता सर्वेक्षण म बढ़िया प्रदर्शन करइया छत्तीसगढ़ के सात ठिन नगरीय निकाय मन ल इनाम दीन। नगरीय प्रशासन मंत्री अरुण साव ह एखर ले जुड़े निकाय मन के महापौर, अध्यक्ष अउ अधिकारी मन ल ए पुरस्कार देवाइन। 20,000 ले कम आबादी वाले शहर म बिल्हा नगर पंचायत ल सबले साफ शहर के रूप म राष्ट्रीय पुरस्कार ले सम्मानित करे गिस, त उहें 3 लाख ले 10 लाख जनसंख्या श्रेणी म बिलासपुर नगर निगम ल देश के दूसरा अउ 25 ले 50 हजार के आबादी वाले शहर म कुम्हारी नगर पालिका ल देश के तीसरा सबले साफ शहर घोषित करे गिस। एखर अलावा स्वच्छता सुपर लीग म अंबिकापुर नगर निगम, पाटन अउ विश्रामपुर नगर पंचायत ह घलो अपन जगह बनाए हे। ए सम्मान अइसन शहर मन ल दे गे हे, जउन ह पाछू 3 बछर म कम ले कम एक बार शुरुआत के तीन म कोनो भी एक जगह म अपन स्थान बनाए हे अउ ए बेरा 20 ठिन शहर मन म शामिल हे। उहें, रायपुर ल छत्तीसगढ़ के प्रॉमिसिंग स्वच्छ शहर के रूप म पुरस्कार मिले हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह जम्मो विजेता नगरीय निकाय मन ल बधई देवत किहीन कि उपलब्धि राज्य बर गर्व के क्षण हरय। ओमन ए शहर मन म साफ सफाई के प्रति इहां के लोगन, स्थानीय निकाय अउ प्रशासन के सामूहिक प्रयास के प्रशंसा करत किहीन कि ए पुरस्कार राज्य के आने शहर मन ल घलो मिले बर प्रेरित करही। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के चौथा दिन आज प्रश्नकाल म विपक्षी सदस्य मन ह प्रदेश म डीएपी खातू के कमी के मुद्दा उठइन। कांग्रेस विधायक उमेश पटेल ह जानना चाहिन कि सोसाइटी अउ व्यापारी मन ल कतका डीएपी खातू दे जात हे। जवाब म कृषि मंत्री रामविचार नेताम ह बतइन कि 20 जुलाई तक 18,850 मीट्रिक टन खातू राज्य ल मिलइया हे, जेमा एनपीके अउ डीएपी खातू घलो शामिल हे। ओमन किहीन कि जिहां डीएपी खातू के कमी रिहिस, उहां वैकल्पिक खातू दे जात हे। ओमन किहीन कि राज्य सरकार ह सरलग केंद्र सरकार ले गोठबात करत हे अउ प्रदेश म कोनो प्रकार के खातू के कमी झन होवय, एखर बर प्रयास करे जात हे। कृषि मंत्री के जवाब ले असंतुष्ट विपक्षी दल के सदस्य मन ह सदन म हंगामा शुरू कर दिन, जेखर बाद विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह पहिली सदन के कार्रवाई ल 5 मिनट बर स्थगित करिन। फेर दोबारा जब सदन के कार्रवाई शुरू होइस, तब विपक्षी सदस्य मन ह नाराबाजी करत गर्भगृह म चले गे। विपक्षी सदस्य मन के व्यवहार ले नाराज विधानसभा अध्यक्ष ह जम्मो विधायक मन ल आज के सदन के कार्रवाई ले निलंबित कर दिन। ओमन किहीन कि प्रश्नकाल ल बाधित करना बहुते गलत परंपरा हरे। सदन म आज भाजपा विधायक धरमलाल कौशिक ह ध्यानाकर्षण के माध्यम ले राज्य के आने-आने जिला मन म भारत माला परियोजना के तहत भूमि अधिग्रहण म अनियमितता के मुद्दा उठइन। ओमन किहीन कि भारत माला परियोजना के तहत बिलासपुर उरगा रद्दा बनाए बर ठेका गांव म निजी भूमि के अधिग्रहण करे गिस, जेमा अनियमितता हो हे। ओमन ए मामला के जांच सीबीआई ले कराए के मांग करिन। उहें, अजय चंद्राकर, राजेश मूणत अउ आने भाजपा विधायक मन ह घलो भ्रष्टाचार म शामिल लोगन मन के खिलाफ कार्रवाई करे के मांग करिन। ए बात ऊपर राजस्व मंत्री टंकराम वर्मा ह किहीन कि भारत माला परियोजना के तहत निजी भूमि अधिग्रहण म अनियमितता हो हे। ओमन किहीन कि ए मामला के जांच पांच झिन संभागीय आयुक्त मन के अध्यक्षता वाले समिति डहार ले करे जात हे। एखर अलावा राज्य आर्थिक अपराध शाखा, ईओडब्ल्यू, ह घलो भारत माला परियोजना के कामकाज म कथित भ्रष्टाचार के जांच करत हे। राजस्व मंत्री ह किहीन कि जउन लोगन मन ह एमा शामिल होही, ओखर मन के खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CGAIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि सरकार ह किसान मन के जिनगी म बदलाव लाय बर पूरा प्रयास करत हवय अउ प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना ए दिशा म एक ठिन बड़का कदम हरय। सोशल मीडिया पोस्ट म श्री मोदी ह किहीन कि एखर ले न सिरिफ पिछड़ा जिला मन म फसल उत्पादन म बढ़ोतरी होही, भलुक खाद्य उत्पादन करइया मन के आय म घलो बढ़ोतरी होही। ए योजना नीति आयोग के आकांक्षी जिला कार्यक्रम ले प्रेरित हे अउ अइसन पहिली कार्यक्रम हरय, जउन ह विशेष रूप ले कृषि उपर केंद्रित हे। राज्य विधानसभा म आज मुख्य विपक्षी दल कांग्रेस के गैरहाजिरी म सदन मन म तीन ठिन विधेयक पारित करे गिस, जेमा छत्तीसगढ़ भू राजस्व संहिता संशोधन विधेयक, छत्तीसगढ़ निजी विश्वविद्यालय स्थापना अउ संचालन संशोधन विधेयक के संगे संग छत्तीसगढ़ नगरीय क्षेत्र मन के आवासहीन मनखे मन ल पट्टा दे के अधिकार वाले विधेयक शामिल हे। विधेयक पारित होय के बाद सभापति ह सदन के कार्यवाही ल काली 11 बजे तक बर स्थगित कर दीन। राज्यपाल रमेन डेका ह किहीन हे कि विश्वविद्यालय ह सिरिफ डिग्री बांटे के केंद्र नइ हरय, भलुक गुणवत्तापूर्ण शिक्षा दे बर संकल्प ले हे। ओमन किहीन कि कोनो भी विश्वविद्यालय गुणवत्ता के मापदंड म खरा नइ उतरय, त ओमन ल बंद करे के कार्रवाई करे जाही। राज्यपाल ह आज राजभवन म प्रदेश के जम्मो निजी विश्वविद्यालय मन के कुलपति मन के समीक्षा बइठका म किहीन। बइठका म राज्यपाल ह किहीन कि विश्वविद्यालय अनुदान आयोग के मापदंड अउ नियम के सख्ती ले पालन करे जाय। राज्यपाल ह विश्वविद्यालय अनुदान आयोग के मानक के मुताबिक शिक्षक मन के जल्दी नियुक्ति के निर्देश दीन। ओमन किहीन कि राष्ट्रीय शिक्षा नीति के बारे म छात्र मन ल जागरूक करे जाय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर स्थित अपन निवास कार्यालय ले स्वास्थ्य विभाग बर 151 ठिन गाड़ी मन ल हरा झंडी दिखाके आने-आने जिला बर भेजिन। ए मौका म ओमन किहीन कि ए गाड़ी मन के माध्यम ले बस्तर अउ सरगुजा क्षेत्र के दूर-दराज के लोगन मन ल घलो बेरा म इलाज मिल सकही। मुख्यमंत्री ह किहीन कि जिला अउ विकासखंड स्तर म काम करइया अधिकारी अउ मैदानी स्वास्थ्य कर्मी मन बर दे जाय गाड़ी मन के बेरा-बेरा म जांच के संगे-संग स्वास्थ्य शिविर मन के निगरानी, दूर-दराज तक पहुंच अउ आपातकालीन बेरा म इलाज मिल सकही। श्री साय ह बतइन कि पहिली चरण म बस्तर अउ सरगुजा संभाग के 12 जिला मन म ए गाड़ी भेजे जात हे। ओमन किहीन कि जल्दीच प्रदेश म 851 ठिन नवा एम्बुलेंस गाड़ी देवाय जाही, जेमा 375 एम्बुलेंस 108 आपातकालीन सेवा बर, 30 ठिन एम्बुलेंस ग्रामीण चलित चिकित्सा इकाई मन बर अउ 163 ठिन मुक्तांजलि 100 वाहन सेवा बर दे जाही। केंद्र सरकार ह 10 लाख लोगन मन ल मुफत म आर्टिफिशियल इंटेलिजेंस प्रशिक्षण दिही, जेमा ग्राम स्तर के उद्यमी मन ल पहिली प्राथमिकता दे जाही। इलेक्ट्रॉनिक्स अउ सूचना प्रौद्योगिकी मंत्री अश्विनी वैष्णव ह डिजिटल इंडिया के 10 बछर पूरा होय के मौका म नई दिल्ली म राखे गे जन सेवा केंद्र दिवस कार्यक्रम म ए घोषणा करिन। 17वां सब जूनियर छत्तीसगढ़ राज्य मुक्केबाजी प्रतियोगिता म भिलाई इस्पात संयंत्र के सब जूनियर टीम ह बढ़िया प्रदर्शन करत 19 पॉइंट के संग विजेता ट्रॉफी ऊपर अपन कब्जा जमाइन। ए टीम म नौ मुक्केबाज मन ह चार स्वर्ण, तीन रजत अउ एक ठिन कांस्य पदक जीते हे। ए प्रतियोगिता बिलासपुर के रेलवे स्टेडियम म एमेच्योर मुक्केबाजी एसोसिएशन डहार ले कराए गिस, जेमा प्रदेश के 13 ठिन जिला ले 112 झिन मुक्केबाज मन ह भाग लीन। ए प्रतियोगिता म 11 पॉइंट के संग रायपुर के टीम उप विजेता रिहीन। ओती ताइवान म 12 ले 15 जुलाई तक होए अंतर्राष्ट्रीय एशियन कैडेट चैंपियनशिप म छत्तीसगढ़ के कोंडागांव जिला के रंजीता कोरेटी ह स्वर्ण पदक पाए हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति ह स्वच्छता सर्वेक्षण म बढ़िया प्रदर्शन करइया छत्तीसगढ़ के सात ठिन नगरीय निकाय मन ल दिन इनाम। छत्तीसगढ़ विधानसभा के मानसून सत्र के चौथा दिन आज प्रश्नकाल म विपक्षी सदस्य मन ह प्रदेश म डीएपी खातू के कमी के मुद्दा उठाइन अउ राज्य विधानसभा म आज पारित करे गिस तीन ठिन संशोधन विधेयक। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।